जंदे यार लोको। ते कने कने न तुस दे यार लोको। शिव गली दी गल्ल सुनाने लगा। शिव गली दी गल्ल सुनाने लगा। ते ठंडी हवा ते ठंडी बहार लोको। ओ ठंडी हवा ते ठंडी बहार लोको। ओ उच्ची बोई उच्ची शिव गली दा राह ऐ। जित्थै कने मकाने तुस दियारा हो। साढ़े कन्नै डांस आस्तै जुड़ी चुके न मोहन लाल सजान टीचर, बड़े अच्छे, बड़े प्यारे डांसर ने जम्मू हिल्स दे माध्यम कन्नै। हो उच्ची बाई उच्ची शिवा गली नारा। भला होरी ने बोरी ने डुडूगा दे केरू है। बल्ले। पिच्छे बरोंदा पक्खरू पखेरू। अच्छा, ओ मिट्ठी, वो मिट्ठी लोकें दी गलानी है, तवी बगदा वो ठंडा पानी हो। लओ जी, साढ़े कन्नै डांस आस्तै जुड़ी चुके न रमेश चंद्र जवैंटू, ओह् बी टीचर न एजुकेशन डिपार्टमेंट दे बिच, ते जम्मू हिल्स दे माध्यम कन्नै सारे लाइव आ। होई उच्चे बाई उच्चे डुडू। लो जी, कन्नै गै दस्सना चाह्ङ तुसेंगी कि इस्सै जगह दे उप्पर 29 जून गी इक बड़ा बड्डा मेला होंदा ऐ ते उस मेले दे बिच डिस्ट्रिक्ट डोडा, डिस्ट्रिक्ट कठुआ ते डिस्ट्रिक्ट उधमपुर दे शरधालु आंदे न। ओह् तुसेंगी इनविटेशन बी ऐ जम्मू हिल्स दे माध्यम कन्नै कि सारे आन। बड़ा अच्छा, इक ते प्राकृतिक दी तरफा इत्थै बड़ा प्यारा इक चार्मिंग एटमॉस्फेयर ऐ, बड़ा अच्छा एनवायरनमेंट ऐ ते कन्नै कन्नै मेला बी दिक्खन। इक बोल बी सुनी लैओ। ओ डुड्डू शिव गली कतों दूर है, ओ टोप मेला मिलना जरूर हो। लओ जी, डुड्डू दी हॉस्पिटैलिटी दे बारे च केह् दसचै तुसेंगी, इक बोल दे माध्यम कन्नै दस्सना चाह्ङ। हो बड़ी वो प्यारी डुड्डू गैर बोली है, ओ कि'यां वो दस्सां कालजा फरोली हो।